ये रे नाती, कुलदीप। कोन हे? कहाँ हे गा? ए डहर हे का? नाती? कदे कर हे वो? ए जगत के वो जननी, तोही ला सुमिरौं हो। मोला संग देबे माता, भट्ठी जा। भट्ठी के नाम ल लेवत हस। तोर बबा महिसासुर हे, मैं काली माई हों, ते सेवक बने हस दोगला। लोटा म फेंक के मारहूं तोर तरवा चटक जाही। हाँ। भारी पिए खाए के सुरता आथे का तोला रे? काय बबा दाई? काय बबा दाई? टंगिया मार के बसला म सुखारथस। का होगे? का होगे? अते जन होगे तोर बबा आएच नइ हे। रस्ता म देखेस गा? बबा ला? तैं गा? अरे हाँ, देखे हंव बबा दाई। अई कहाँ देखेस बेटा? होटल में। होटल में? होटल में बबा हा तीन झन टूरी जात मन ला बइठारे रहा। रे! कइसे अंता-तंता गोठियाथस तें हा रे? मोर आँखी म देखे हंव बबा दाई। तें अपन आँखी म देखेस बेटा? हाँ। अई? अउ होटल वाले भैया ल कथे, "ए होटल वाले भैया, तें हा चार जगह जल्दी समोसा लगा तो," अइसे कथे। अई? लान के आगू में टुप-टुप मड़ाइस हे, अउ मिसरा-मिसरा के मिसरा-मिसरा खावत रहय। काला रे? होटल ला। ए, कदे मन होटल ला खावत होही रे? समोसा ला। त वइसे नइ का समोसा खा दिस रे बेईमान। हाँ, अउ समोसा ल खा के उरकइन तहन बबा दाई। का होगे गा? टूरी मन ला कहाँ ले गे? कहाँ ले गे बेटा? बता रे, बता रे। मोर नाती, मोर पोती, मोर पीला, बता बछरू। पान ठेला में। त पान ठेला में। पान ठेला में लेगिस तहन पान ठेला वाले भैया ल कथे, "ए भैया पान ठेला वाले, ते जल्दी चार ठन पान लगा तो," अइसे कथे। अई? मार खटाखट पान लगाइस वो। ले सुन ले बहिनी कर गोठ ल या। पान ला झोंकिन हे टुप-टुप। अई? अउ खा लिन हे, थूकत रहय पुच-पुच। ए बाई, का बतांव बेटा, तोर बबा घर आए मोला 15-20 साल होगे हाँ, फेर तोर बबा बेटा मोला पान ते पान रे, एक ठक काड़ी मिठाई तक ला नइ खवाए रे हाँ। आज ओ डोकरा ले घर में आन दे बेटा। आन दे। आज झगरा म झगरा होके रही। आज ओ डोकरा रही, एक तो मैं हा रहूं रे हाँ। अउ बबा दाई। काय गा? अउ बबा अइसे पी के आही त वो। बेटा, तोर बबा पी के आही रे। अउ मोला भदाभद, भदाभद मारही बेटा। तहन मैं कहाँ जाहूँ गा? मैं हवं बबा दाई। अच्छा, जा। अरे वाह रे, वाह रे, नाती टूरा हो। रस्ता म बड़े जन पथरा ल मड़ा देबे, अब ना आधा फट गे रे। मोर कपड़ा लत्ता चिरा जा रतिस अभी। अउ हमर का डोकरी मोर रस्ता देखत हे, यदि जान ले नइ आते डोकरा कहिके, पहिली घर ती जान दे मोला। हैं? कइसे घर हा सुन्ना सुन्ना लगत हे? ये डोकरी कहाँ गे होही? नाती टूरा ल पूछन दे। ए, नाती टूरा हवस रे? ए, बेटा नीलकंठ। अरे, का होगे बबा? हमर घर तो डोकरी दाई ल देखे का के हो जी? अच्छा, डोकरी दाई के बात ला करस का? एकरे बात मैं तो पहिली बताएंव बबा। काला? अरे, डोकरी दाई झन मना गा, झन मना, मोर बात ही नइ माने। अरे, त तोर डोकरी दाई ल मैं नइ मनातेंव, त मोला रांध करके कोन खवातिस रे? वाह! अरे बबा, मैं कइसन बने ल कहत हंव? कइसन बने ल कहत हस? ये हमर कोन गाँव हे? ये हमर बरही। हाँ, त ये बरही के महिला समूह डोकरी दाई ल का बना हस? ओला महिला समूह के अध्यक्ष बना हंव बेटा। हाँ, त बबा, उहीच बने ल कहत हंव। त डोकरी काका रे? मोर। हाँ, अब मैं सात बार घुमा के लातेंव त का चूल्हा म जांव? वाह! अरे सारी गाँव भर के जानत हे, हम पूछत हन डोकरा नहीं तो। देखे जी? अरे देखे हंव बबा। कहाँ का? आज मैं सांकरा दिन ले आत रहेंव नहीं का? हाँ। त ये दे हमर कका। कोन रे? वाह, ते नहीं जानस का? अरे त के झन तोर काका हे तेला मैं काला जान डारहूँ रे बाबू रे। हाँ? अरे तो ये मंच में बैठे का, ओकर नाम ह भुलाय असन करत हे, पागल तहूँ ल याद करत हे। माखन साहू का। अच्छा, वो माखन ला कथस? हाँ, हाँ। वो तो हमर का आते जात रथे। अरे आज नहीं बाबा, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं आई। कैसे? ओकरे से ना डोकी दाई मोटरसाइकिल बैठ के सांकराती जात रहिसे। ओ मन तो कहीं काम बुता म जाते आत रथे बेटा। अरे आज जात ही बाबा, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं आत हे। का बात हे? अरे डोकी दाई मोटरसाइकिल बैठिस ना ओकर संग। हाँ। वो तो अच्छा बात हे बाबा। वो माखन साहू कहाथे नहीं। अरे डोकी दाई ओकर कन्हे ल कट कट पटा के बैठे रहा। हमर घर डोकरी दाई हा। हाँ, तो डोकी दाई हा। न जतिया तोर मारे महूँ कहि पार रहे हों। अरे वो साहू कन्हे ल मोटार के बैठे रहा हे। हाँ बाबा, कोई हमर घर के उसने काकरो कन्हे ल धर पातिस ना का? हाँ। इतना मरी मारते हैं बाबा, मैं खुद पागल हो जाते हैं। कैसे ते मोर चीड़ चबात हस का रे? अरे नहीं बाबा, देखा तेला बतात हों। अरे अभी तक के मोर कन्हे ल नी सिए हे। अरे। अब ओकर कन्हे ल मोटार के बैठत हे। अरे हाँ बाबा, मैं देखे हों का? अब मोला घर ती जान दे बेटा। आज घर में वो डोकरी रहे, चाहे मिही रहा, चाहे कहीं हो जाए रे। बोलो गुरु महाराज की जय। ये कैसना दिने टिकली तो हमर गांव गहिरा म ला एक ठक गरवा चराय नइ आय हा। गोल्लर ला अइसने ढील दे वो बीच रास्ता में। हाँ। हाथ गोड़ टूट गे दाई, एकर नाव लेके वो। मैं हाँ, ये बरही बुड़गा गोल्लर हों। हाँ? अब मोला एक कनी भूख रांध दे। डोकरी जैसे सडाना मान हो, अभी बारी दम फेंका दे। कैसे? का कैसे? तोर आँखी कान दिखथे नहीं दिखे? तो सोझा झापा बे। अरे जब हाईवे में 10 चक्का भागत हे, तो कम से कम साइड देना चाहिए ना। ये दाई, ले सुन ले बहिनी हो, ये 10 चक्का हे, अउ मैं हा टेम्पो बैटरी वाला। अउ घर में एक झन टूरा हे ते हा फरफट्टी चलही डोकरा हा। अरे आखिर पेट्रोल तो मेरा ही जाता है ना। पेट्रोल वाले। ते ज्यादा टिंग टिंग मत कर डोकरी। कैसे ते मोला मारबे का ओ? ते का मोला अइसने समझे हस का ओ? हाँ। हाँ। महूँ असल बाप के बेटी हरों। कैसे मारथस ए जगह म डोकरा? महूँ देखथों, मार के देख मोला। अरे बैठ के तो देखते हैं, हाँ। मैं नहीं डरना बहिनी, कतेक हिम्मत हो, कैसे मारथे, महूँ देखथों, मारे तो मोला हाथ लगा के देखे। ये में भारी पावर हे जी। ये ह बने उठे चले, ये डोकरी के चले कर दिस। अब एक आध बार कोई गिरन पातिस ते कोन जनी एकर का दसा रहितिस ते। तेरे कहीं का, दादा। ले देख ले दाई ददा हो, हमर गांव गणेश भगवान ठंडा होय, ज्यादा समय नहीं होय। अउ हमर घर काली माई प्रगट होगे। पहिली एकले आरती पूजा ल करन दे मोला। ओम जय कबरी सेरी, ओ मैया ओम जय कबरी सेरी, डारा खात बांदर। चिकन मेछा पाक गे हे, तिहर तोर जवानी छा हे डोकरा। अरे मेछा पाके हे, पाके हे डोकरी, अभी दिल तो नहीं पाके ना? हाँ, दिल ह नहीं पाके वाले, मैं तोला पूछथों, मोर रहत ले ते कदे टूरी मन ला होटल में पान अउ भजा खवाय? हाँ। देखस मोर डहान ला। अब डोकरी ल भांवर माछी चाबही सब। मोला भांवर माछी नहीं चाबे वो, मैं तोर घर में सात भांवर घूम के आहूं। मोर पूरा के ते कहाँ जाथस अउ कहाँ नहीं जास ते बताबे तभे बनही। हाँ। समझ गेंव डोकरी, तोर में शक के बीमारी झपा गे। कैसे नहीं झपाही? बताय लगे नहीं, चंडी चढ़ जाही डोकरी। चढ़ेच रही। कस वो ते कते मोहल्ला गली ते ले घूमत आत हस वो? अई मैं तो नाती टूरा कर ले आवत हों। कते नाती? कुलदीप कर ले। कुछु कहीं बताइस का? बताइस हे। हाँ। तीन चार झन टूरी मन ला बैठार रहिस बबा कहिके, मोला बैठार लेगे बर लाज लगथे। ते बैठता तान साइकिल के हवा खुल जथे। देखे डोकरी हा, मोर ऊपर कतिक बड़ लालसा लगा दिस संगवारी हो। हाँ? अरे, यहाँ दे जवानीपन में मैं कोनो ला नहीं बैठारे रहेंव संगवारी हो, तो अभी बुढ़ापा में कते ला बैठारहूँ? हाँ? अब मैं एकर कोई बही खाता खोलहूँ ना का? ऐसे का? ते का मोर बही खाता खोलबे? कहाँ से आथों मालूम है? कहाँ ले आथस? नीलगन मंडरी। काय कहाथे टूरा ह? तोर बारे में तो अइसन बताए हे डोकरी, ये चार झन में बताए के गोठियाए के लायक नहीं हे। ये नाती टूरा मन तो मोर मिले एक आध दिन, हाँ। ये नाती मन ला मैं झापड़ा होए टूरा मन ला, हाँ। डोकरी। काय वो? ये नाती टूरा मन हमर मन के मया ल देख के जलथे डोकरी। ई जलथे डोकरा, जलथे मन हबो। मोर बारे में तोला या तोर बारे में मोला भड़का देथे। भड़का देथे। हमन पर के बुतला धर के नहीं चलन सियान। ई हमर घर ह बिगड़ जाही वो। पूरा चिड़ी-बिड़ी हो जाही। ये नाती टूरा मन के मैं बात ला मैं मान के तो संझा लड़ी करत रहेंव सियान। ये टूरा मन के बात ला मैं नहीं पतियाँव, मोला माफ करहू, मैं पाँव परत हँव सियान। नहीं, नहीं डोकरी, अरे हम तो दोनों प्राणी एक विश्वास के अटूट बंधन में बंधे हन डोकरी। बंधा हन या। अरे एक दूसरा के भरोसा नहीं करबो, एक दूसरा के यकीन नहीं करबो, तो घर ह कहाँ चलही डोकरी? नहीं चले वो। अरे मैं कोनो दिन ले किंजर फिर के घर में आथों। आथस या। घर में तो एके झन रहे रथस। एके झन रहिथों दई। जवान हो गे टूरा। कृष्णा कहाँ गे जी? अई, कृष्णा के बात ला पूछथो। कृष्णा अपन संगवारी मन संग मड़ई डहन घूमे गे हवे कृष्णा के बाबू। ओहो, टूरा मोर कभू कहाँ गे होही? हाँ। ते घर में खाना बना, मैं टूरा बला के लाथों। जल्दी जा सियान, लइका ल बुला के लावे। ए बेटा कृष्णा, कहाँ गे? ए कृष्णा। कोई तन जहाँ मैं घर ले निकलो, तहन तोर तो चिल्लई बूता। कहाँ चोरी गए हो बाबूजी? गाँव में मड़ई होत रहिस हे, मड़ई तन घूमत रहो। का हो गे तेमे? कइसे सियान आदमी झचका डार बे का रे? अरे तो का हो गे कथों जी? देखत हस मोर कृष्णा ला? हैं? ए हरे कृष्णा। हाँ। ते हा ओकर डुप्लीकेट होबे। अइसे रथे, देखे कृष्णा। हाँ। बाबू रे, ते हा दुनिया भर घूमत रथस बेटा, मैं हा दुनिया भर मोर बेटा कहाँ गे होही कहिके दुनिया दुनिया देख ना, वहाँ दे मोर एक बेटा हूँ कहाथे। हाँ, दू चार पैसा मांगहूँ त खीसा डान पैसा नहीं रही। हाँ, कृष्णा बने तैयार हो गे। ते काबर अइसने मोला दुनिया भर के धंधा कवात होबे रे? तो का हो गे तेमे गा? ओकरे नाम कृष्णा होही त का हो गे? अइसे? का गा? बेटा कृष्णा, ए बेटा कृष्णा। अरे बाबूजी, सुन ना गा, मोर भूख लगत जाम से लगा। चल जाबो त। चल। आई, आगे डोकरा। आगे मैं क्या हूँ? टूरा कहाँ हे तो? एक खीसा म धरे हूँ। तो लाज लगे। कभू त बने सोच गोठिया लेते अटिया हा। लइका के नाम ला लेव बहिनी, एकर पारा गरम हो जा। देख, खीसा म धर का कते गोठियाथे हा वो अटिया असन। त यतिक जर जवान मन के तो आँखी म नी दिखे अंधरी। त ते दिन ऐसा। देख कइसे भागथे तुर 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 तोर बबा हा वो। अउ देखल मोर डाला मुटुर मुटुर। उकरे रह चुपचाप। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। का हो गे माँ? कस बेटा, अतिक बड़ बाढ़ गे हवस गा, कतिक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नइ दे गा, कोई डहन जाते बेटा, दू पैसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू संग जिनगी पहा लेते कहिथों कृष्णा। सुनत हस माँ? हाँ गा। आज हमर गाँव में सुंदर अकन ले हाँ। मड़ई होत रहिस माँ। हाँ बेटा। त महूँ मड़ई तन घूमत रहेंव ना। हाँ। त गाँव के संगवारी मन गोठियात रहय। काय कहत रहिसे? हमर गाँव के तो मड़ई मना गे जी। मना गे बेटा। अब गाँव में कुछु काम धंधा चले नहीं। नहीं हे गा। त ओमन रायपुर शहर कमाए ल जाबो कहि कहत रहय माँ। अरे। महूँ हमर घर के गरीबी ल देखथों। हाँ। महूँ रायपुर शहर कमाए ल जातेंव, एक दू पैसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहिके सोचेंव माँ। कते सुंदर सोचेस बेटा। हाँ माँ। ते शहर कमाए जाहूँ कहत हस गा। हाँ माँ। मैं तोर कपड़ा त जोर के लात हूँ बेटा। तोर बाबू संग गोठिया ले कृष्णा। ठीक हे माँ। बाबूजी। का जी? मैं हमर गांव के संगवारी मन संग रायपुर शहर कमाए जाहूं कहिके सोचे हंव बाबूजी। कहाँ जाहूं कथस बेटा? रायपुर शहर बाबूजी। बाबूजी, अरे हमन तो मासन हमन पानी पसिया पी पी के इही गांव में हमर जीवन ला गुजार दे रहेन बेटा। हाँ बाबूजी। लेकिन शहर नगर के शकल नहीं देखेन कृष्णा। नहीं देखे हो बाबूजी। वास्तविक में बेटा, मनखे जब तक गांव ला छोड़ के बहिरी नहीं जाए, ओला दुनिया के हाव भाव पता नहीं चले बेटा। कहाँ ले चल जाही बाबूजी? वास्तविक में ये मनुष्य के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी हे बेटा। का सुख हरे बाबूजी? पहला सुख हे निरोगी काया, दूसरा सुख हे घर के माया, अउ तीसरा सुख बहु सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा, बेटा हो तो आज्ञाकारी। वाह बाबूजी, बहुत अच्छा बात बताया बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाए, ओला समझदारी आ जाए, वो घर स्वर्ग के समान हो जाथे बेटा। हाँ बाबूजी। अब गांव के मड़ई ला तो मान डरेन, गांव में काम बुता नहीं चलत हे बेटा, ते जा, तोर मन इच्छा ला नहीं तोड़ों, पर वहां जाके अक्कल लगा के खाबे कमाबे, अउ वो माँ अउ बाबूजी के सुरता ला करत ते फागुन तिहार मा आ जाबे बेटा। बाबूजी, ते माँ के ख्याल रखे रहिबे, मैं अवइया होली तिहार मा शहर ले गांव आ जाहूं बाबूजी। कवई मावत भैया, शहर नगर के जवइया बेटा, मया ले जरे मोरे गाँव, मया ले जरे। मया ले जरे मोरे गाँव। कवई मावत भैया, शहर नगर के जवइया बेटा, मया ले जरे मोरे गाँव। मया ले जरे। मया ले जरे मोरे गाँव। मया ले जरे। मया ले जरे मोरे गाँव। मया ले जरे। मया ले जरे मोरे गाँव। कहू कृष्णा के बाबू। लइका परदेस चल दिस। चल दिस सियान। लइका बिगर घर कति सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना हे कृष्णा के बाबू। थोड़ा बहुत खाना पीना होही त देना। मैं आमा के बगीचा लगाए गजब दिन होगे, घूमे नहीं हों। थोड़ा बगीचा ला देख के आ जाता हूँ कथों कृष्णा के माँ। सुना तो कृष्णा के बाबू, बगीचा डहन जा सियान, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के लावत हूँ कृष्णा के बाबू। ठीक है कृष्णा के माँ। जल्दी जाओ यार। हाँ, पिल्लू ठाकुर, मुकेश ठाकुर, आपके द्वारा 50 रुपया। इसी कड़ी में दीवान मंडावी बरही 50 रुपया। हाँ, इसी कड़ी में खोरबहरा राम ठेकेदार 50 रुपया, रिहान तारा 50 रुपया, तुकाराम खुसरो आपके द्वारा 20 रुपया। आप सभी बंधुओं को हमारी संस्था की ओर से कोटि धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। तेरे कहाँ का डोकरा, हम कौन मालूम है तेरे को? हैं? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी है, सेक्रेटरी। मेरा नाम है गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी, मेरा नाम है मेरा नाम है गड़बड़ सिंह। इसका नाम है गड़बड़ सिंह, अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अबे डोकरा करत हे। टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी। हाँ, हाँ। अच्छो, अच्छो का? पागी बोचक जाता है। अरे डोकरा। किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, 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 हाँ। व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी। हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी। वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। अंधरा रोगहा रे। चेचका बाप का, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गया अंधरा। अरे यार मुंशी। जी, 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 जी। वो तरिया खाले में हमारे ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? अरे हाँ, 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 हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ओ, अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं यार, मैं तो मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। दिखाओ। ये देख। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैंसा जुहा असन लिखा है। लेकिन यार मुंशी। जी, जी। यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एंते तेंते हो जाता है। सब जतर कतर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, हाँ, हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को। बाबू के लिए कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ओ, ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, वइसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या बैठी तेली? अरे, वाला छत्तीसगढ़ी कथे। तो कइसन वाला सुनाओं? हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाला? हाँ, हाँ, हाँ। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। अब क्या आवाज है। साला मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे। ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वही उबुक चुबुक होगा का है? चल, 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 दूसरा वाला सुना रे। आवारा हवा का झोंका थो, आ निकलत हे पल, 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 पल। यहाँ बोल का, इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थों। हमें तो तुंहर मारे पोंका थों। साला ये कनी पोंका। ओकर ले ज्यादा समोसा में मसाला डालता है। वही डालूंगा साले बाथरूम में, वही पोंकते रहना, पोकर्रा कहीं का। अच्छा, आँख ही आँखें का। चले, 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 दूसरा वाले सुना रे। दूसरा वाले। आई हो। रेंगा ले, रेंगा ले, पिंटू के मम्मी। हाँ, अबे लड़ंगा डोकरा हे, ओकर पापा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। चले, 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 सुना रे, सुना रे। इहाँ के रहइया नोहे। नोहे, नोहे, नोहे। साखरा ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु हो दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल हो। अच्छा डोकरा, ओती जाने ते टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब, चले, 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 सुना रे। अउ का किसे? हाँ, हाँ। आए ला मुंशी बइठे ला खुर्सिया। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, ये बठवन मिर्गी आथे का रे, कच्चा गोबर ला सुंघा रे। चले, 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 सुना रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। आए ला गोरसी बइठे ला मुंशिया। अबे, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी तोड़ेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी बीजा नइ होय, पोचवा हे का, थोथना ल टोरबे। अरे सवाल का जवाब देते। अरे यार मुंशी। जी जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचइया टुरी यार। अरे बोला, बोला, बोला। बुलाओ। हाँ, हाँ। हेलो संगीता। मैं तो तोहरे। टूरी लाते लात कुदरी ते टूरा चीत बर गे। मुझे अच्छा लगा। आई लगेगी क्या? अरे ओ संगीता। क्या हुई? अरे तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। क्यों? अरे कोनो फूल समझ के तोड़ दिही। ए बरही के बोंधू टुरा मन बहुत हरामी हे। हाँ। कोनो एटम बम समझ के फोड़ दिही। रहा ले ले, रहा ले ले। अरे फोरो त फोरो, फेर ए डोकरा के ले तको सुनो रे। ये कोनो फूट गे, त तुम्हर दूनों झन के, अउ कोनो पोंक दिस ते मोर एके झन के। हेलो संगीता। हाय, हाय। ए! तो का हाय, हाय? उतर। डोकरा कहीं के। अरे धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता, धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता। रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका। अजी सुनते हो? सुना ना। अजी हवा चली कि पत्ती ही टूट गई। हाँ, हाँ। अजी हवा चली कि पत्ती ही टूट गई। हाँ। अजी प्यार तुम्हें कि दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धोक, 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 धोक करता है यार। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा दिल धक, धक, धक करथे। मैं दोनों झन के गोठ ला सुनथों, ते मोरा साप, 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 साप। ओ गोरी। क्या ही? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसी? अरे एकर पाछू कहाँ पड़े हस? हाँ। खबले जोड़ी मोला बना दे। यहाँ रे 1.5 इंची। अरे ओ संगीता। क्या ही? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसी? हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। हाँ। भगवान के कसम, हाँ। ये दोनों झन के थोथना ला वो खसवाहा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारतिस डोकरा। अरे ओ संगीता। क्या ही? अरे कुछ तो सुना मेरी जान। अजी क्या सुनाऊं मेरी जान? अरे कुछ तो सुना मेरी मेरी जान। गाय खतम होगे गा। ये दे। होगे ना? एकर कोई नहीं हे गा। कोई नहीं है, कोई नहीं है। आओ गाँव वाले मन। आओ माई पिलाओ। एला माटी देबो। माटी नहीं देबो। तेला भूंजबो।